आजकल के टूरा मन के ओकर चुंदी कटिंग में तोर दिमाग खराब हो जाही। हाँ, ओकर चुंदी कटिंग में। नहीं भगवान बने चुक चुक ले मुंह दे सुंदर अकन नहीं रथिस गा। एक ठन नावा कटिंग निकले हे, डीआर कटिंग, भर्रू वाला। गोल वार चंचन ले काट देथे, तेकर जंवारा बोए का छोड़ देथे अतकी। अतकी चकन छोड़े रथे। अच्छा, छोड़े हस बने करे, चल चुपचाप रहन दे। वहू ले से मशीन में उठा देथे, कुड़ुक सिंह बरोबर। वो हवा में फुट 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 उड़ात रहे। वो लइका ल पूछबे, "काय बाबू?" कबे ते फैशन हे कथे। फैशन नहीं हे बेटा, ये टेंशन हे। कोनो जगह लड़ाई झगड़ा हो, रब रब धर के भका भक मार खा के। तोर मन के जींस लेबे ते नहीं पहिने, अपन मन के जींस लेथे। अब कौन सा जींस लेथे? दोनों ठन माड़ी चिराए रहना चाहिए। हाँ, उसने जींस लेथे गा। अब वो जींस पहने रहे तो ओकर पूरा कनिहा नहीं रहे, आधा धुल ले रथे। तोला डर लागत रही कतका बेर खसल जाही कि। अभी तक मोर उमर में मैं दू ठन चुंदी देखे हूँ, एक ठन सादा अउ एक ठन करिया। डोकरा हगे ते सादा, जवान हस ते करिया। फेर मोर रायपुर में देखथों दादा, अतकी चतकी काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला। ये तोर मुड़ी ये धुन बगीचा हे, ऊपर में गोंदली बोवत हते। अच्छा, लड़का मन के बात थोड़े जी, लड़की मन घलो।